नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमितय् ला 5,74,484म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं बिहिबाः 57,536म्हेसिगु परीक्षण याःबलय् देय्‌न्यंकं 107म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु दु। वंगु 24 घः दुने 78म्ह लंकाः अस्पतालं वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 5,07,683म्ह थ्यंगु दुसा नेपालय् 795म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घः दुने कोरोना संक्रमणं छम्ह नं सीगु मदु। सरकार व नेतृ विक्रम चन्द विप्लव नेतृत्वया नेकपा दथुइ तीन बुँदाया सहमति जूगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् बिहिबाः सुथय् जूगु वार्ताया तीन बुँदाया सहमति जूगु खः। वार्ता लिपा विप्लव समूहं थःगु फुक्कं गतिविधि शान्तिपूर्ण रूपय् याइगु व सरकारं विप्लव समूहयात तयातःगु प्रतिबन्ध चीकेगु, फुक्कं बुदिंया रिहाइ व मुद्दा खारेजी लगायतया विषयलय् सहमति जूगु खः। सहमति लिपा सरकारी वार्ता टोलीया कजि गृहमन्त्री रामबहादुर थापा बादल व विप्लव समूहया वार्ता टोली कजि खड्गबहादुर विश्वकर्मा प्रकाण्डं संयुक्त रूपय् ल्हाःचिं तयाः प्रेस नोट जारी याःगु खः। प्रेस विज्ञप्तिइ धयातःगु दु, फागुन 21 गतेनिसें न्हिनसिया 2 बजे इलय् विशेष समारोहया दथुइ सहमतिया विस्तृत विवरण सार्वजनिक जुइसा थुगु समारोहय् प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली व नेतृ विक्रम चन्द विप्लवं सम्बोधन याना दइ। सरकारं नेतृ विक्रम चन्द नेतृत्वया विप्लव समूहयात तयातःगु प्रतिबन्ध फुकुवा याःगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् च्वंगु मन्त्रिपरिषदया बैठकं विप्लव समूहयात तयातःगु प्रतिबन्ध फुकुवा यायेगु निर्णय याःगु खः। अथे हे बैठकं विप्लव नाप जूगु सहमति सार्वजनिक जुइ धुंकाः तिनि लागू जुइगु कथं अनुमोदन याःगु दु। सहमतिया विस्तृत विवरण थौं शुक्रबार न्हिनसिया 2 बजे सार्वजनिक यायेगु सरकारी वार्ता टोलिं जानकारी याःगु विज्ञप्तिइ न्ह्यथनातःगु दु। नेकपा न्वकुं वामदेव गौतमं प्रचण्ड माधव पक्ष व ओली पक्षयात निगूगु तहया नेतापिन्त ऐक्यबद्धता जुयाः पार्टी एकता अभियानय् न्ह्यःने यंकेगु धाःगु दु। म्हिगः बिहिबाः कोरोना भाइरस विरुद्धया खोप कायेत न्हू बानेश्वरय् च्वंगु सिभिल अस्पतालय् थ्यंकूम्ह गौतमं सञ्चारकर्मीलिसे खँ ल्हासें पार्टी एकताया पक्षय् मदुपिं नेतापिन्त भोट मबीगु तकया अवस्था ब्वलंकेगु दाबी याःगु दु। गौतमं धाःगु दु, केपी शर्मा ओली व पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आः तक नं एकताया पक्षय् मवःगु गौतमं धाःगु दु। आपालं थासय् इमिसं न्ववाःगु न्यनाबलय् एकताया पक्षय् निम्ह नायःपिं अझ नं वःगु मदुनि। जिगु कुतः छु दु धाःसा केपी ओलीपाखें व प्रचण्डपाखें दुपिं निगूगु तहया कमरेडपिन्त एकताबद्ध यायेगु व क्वंनिसें एकताया पक्षय् छगू तःधंगु पंक्ति तयार यायेगु जुइ। एकताया पक्षय् गुम्ह नेता मदु, वयात भोट मबीगु थ्व अभियान आः जिमिसं न्ह्याके त्यनागु दु। प्यखें उपिं निम्ह नेतापिन्त घेराबन्दी तये फत धाःसा पार्टी एकता याये फइ। वामदेव गौतमं ओली व प्रचण्डयात एकताबद्ध याःसा जक नेकपा छगू जुइगु व उकिया निंतिं निम्ह नेताया जःखः दुपिन्त साथ काये माःगु धाःगु दु। नेकपाया छुं नं पुचलय् मवंसे थः एकता अभियानय् पलाः न्ह्याकेगु गौतमं स्पष्ट याःगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया प्रचण्ड नेपाल पक्षया नायः माधव कुमार नेपालं नेपाली कांग्रेस व जनता समाजवादी पार्टी जसपालिसे सहकार्य यायेत तयार दु धकाः धयादीगु दु। बिहिबाः येँया वर्तमान राजनैतिक संकट व उकिया समाधान विषय विचार गोष्ठी न्ववासें नायः नेपालं थःपिं नेपाली कांग्रेस व जनता समाजवादी पार्टीलिसे सहकार्यया निंतिं सहलह यायेत तयार जुयागु धकाः धयादीगु दु। वर्तमान राजनैतिक समस्या समाधान यायेगुया निंतिं माधव कुमार नेपाल व पुष्पकमल दाहाल प्रचण्ड बाधक मजुइगु धासें वय्कलं मिले जुयाः वनेगुया निंतिं न्ह्याथे जाःगु विकल्पया निंतिं नं थःपिं तयार दुगु धकाः वय्कलं धयादीगु दु। पूर्व प्रधानमन्त्री लिसें जसपाया अध्यक्ष डाक्टर बाबुराम भट्टराई उच्च ज्वरो वःगुलिं अस्पताल भर्ना जुयादीगु दु। फागुन 23 गते च्वनीगु प्रतिनिधि सभाया बैठकय् ब्वति कायेत डाक्टर भट्टराईं बानेश्वरया सिभिल अस्पताल वनाः कोभिड-19 विरुद्धया खोप कयादीगु खःसा खोप काये धुंकाः भट्टराईयात म्ह स्याइगु, ज्वरो वइगु समस्या वःगु खः। म्हिगः बहनीनिसें ज्वरो वःगु थां वनाः 104 डिग्री फारेनहाइट तक थ्यंसेंलि शिक्षण अस्पताल महाराजगंजय् भर्ना जुयादीगु दुसा चिकित्सकतय्सं कोभिड-19 विरुद्धया खोप काये धुंकाः उच्च ज्वरो वःसा चिकित्सकतय्यागु सम्पर्कय् च्वनेमाःगु सुझाव बिया वयाच्वंगु दु। मेलिम्ची खानेपानी विकास समिति सुरुङ परीक्षणया झ्वलय् बागमती खुसि लःया जा थाहां वने फुगु धासें सजग जुइत अपिल याःगु दु। वंगु फागुन 10 गतेनिसें सुरुङ परीक्षणया लागि लः छ्वःगुलिं याकनं सुन्दरीजलय् थ्यंकः वइगु व लःया छुं छुं परिमाण तप्यंक बागमती वनीगु समितिं धाःगु दु। बागमती लःया परिमाण छकलाकं थाहां वने फुगुलिं सजग जुइत धयागु धकाः समितिया सूचना अधिकारी राजेन्द्र प्रसाद पन्तं धयादिल। वय्कलं छन्हु निन्हुया दुने हे सुन्दरीजलय् लः थ्यंकः वइगुलिं सजग जुइत सुन्दरीजलनिसें बल्खु तक माइकिङ यायेगु धयादिल। 2 दशकति न्ह्यः निर्माण सुरु जूगु आयोजनाया मुख्य पूर्वाधार रूपय् दुगु सुरुङया निर्माण थगुने क्वचाःगु खः। निर्माण क्वचासेंलि समितिं थगुनेया असारय् सुरुङ परीक्षण याःगु खः। अबलय् लुखा चाःगु इलय् दुर्घटना जुयाः मानवीय क्षति नापं जूगुलिं त्रुटि भिंकाः हाकनं परीक्षण याःगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टीया महासचिव नेत्र विक्रम चन्द विप्लव निदँ लिपा थौं सार्वजनिक जुइत्यंगु दु। सरकार व विप्लव समूह दथुइ बिहिबार जूगु स्वंगू बुँदाया सहमति लिपा विप्लव नेतृत्वया नेकपा हिंसात्मक गतिविधि त्वःताः शान्तिपूर्ण राजनीति वयेत तयार जूगु खः। थौं न्हिनसिया 2 ता इलय् विशेष समारोह यात। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली व नेकपा महासचिव विप्लव छगू हे मञ्च सम्बोधन यानादीगु जूगु दु। राष्ट्रिय सभागृहलय् विशेष समारोह जुइगु सरकारी वार्ता टोलीया दुजः राजन भट्टराईं धयादिल। सरकार विप्लव समूह दथुइ स्वंगू बुँदाया सहमति जूसेंलि थुगु समूहया 136म्ह नेता कार्यकर्ता रिहा जुइगु जूगु दु। विप्लव समूहं थ्वयां न्ह्यः राज्यं थःगु दोछिलं मल्याक नेता कार्यकर्ता नियन्त्रणय् काःगु धाःगु खः। सहमति लिपा सचिवालय सदस्य धर्मेन्द्र बास्तोला, हेमन्त प्रकाश ओली, माइला लामा लगायतयात त्वःतीगु जूगु दु। सरकार व विप्लव समूह दथुइ बिहिबार जूगु सहमति पति विप्लव समूहयात तयातःगु प्रतिबन्ध चिकाः सरकारं बन्दी यानातःपिन्त त्वःतेगु, विप्लव समूहया नेता कार्यकर्तायात तयातःगु मुद्दा खारेज जुइगु न्ह्यथनातःगु दु। अथे हे सहमति पति विप्लव नेतृत्वया नेकपा थःगु फुक्क राजनैतिक विषय समाधान समन्वय माध्यमपाखें याइगु व थःगु राजनैतिक ज्याखँ शान्तिपूर्ण रूपय् सञ्चालन यायेगु थज्याःगु विषय दुथ्याः। हिंसात्मक गतिविधि याःगु धासें विप्लव समूहयात गतिविधियात सरकारं निदँ न्ह्यः फागुन महिनाय् प्रतिबन्ध तःगु खः। गुल्मीया भागामय् छम्ह मिसाया हत्या याःगु अभियोगय् गिरफ्तारी लाःम्ह मनूयात प्रहरीं सार्वजनिक याःगु दु। रेसुंगा नगरपालिका 3 भागामय् 20 दँया मिसा सम्झना बोहराया हत्या याःगु द्वपनय् 47 दँया लालबहादुर खत्रीयात जिल्ला प्रहरी ज्याकुथि गुल्मी पत्रकार सम्मेलन यानाः म्हिगः बिहिबाः सार्वजनिक याःगु खः। लालबहादुरं कर्तव्य यानाः सम्झनाया हत्या याःगु स्वीकार याःगु जिल्ला प्रहरी ज्याकुथि गुल्मीया प्रहरी नायब उपरीक्षक डिएसपी पुरुषोत्तम प्रसाद पाण्डें धाःगु दुसा हत्याया हुनिं बारे प्रहरीं खुलस्त याःगु मदुनि। सम्झना वंगु माघ 29 गते बहनीनिसें बेपत्ता जूगु खःसा बेपत्ता जूगु 18 न्हु दिं लिपा फागुन 17 गते सम्झनाया सीम्ह छेँ लिक्क च्वंगु क्यबय् कुने छ्यं ब्वहराय् तयातःगु अवस्थाय् लुयावःगु खः। लालबहादुरं माघ 29 गते हे हत्या याःगु जुइफुगु प्रारम्भिक अनुसन्धानपाखें सीदुगु प्रहरीं जानकारी ब्यूगु दु। कञ्चनपुरया बेलौरी नगरपालिका स्थित सीमावर्ती क्षेत्रय् प्रहरी व तस्कर दथुइ गोली हानाहान जुयाः छम्ह भारतीय नागरिकया मृत्यु जूगु दु। सुदूरपश्चिम प्रदेश प्रहरी कार्यालयया प्रवक्ता एसएसपी मुकेश कुमार सिंहया कथं बिहिबार बहनी सुल्पिका भारतपाखें लागू औषध हयाच्वंपिं भारतीय नागरिक व नेपाल प्रहरी दथुइ जम्काभेट जूबलय् सीमा क्षेत्रय् गोली हानाहान जूगु खः। न्हापालाक तस्कर समूहं गोली कय्कूगु व जवाफी कारवाहीलय् प्रहरीं कय्कूगु गोलिं लानाः भारतीय नागरिक घाइते जूगु खः। घाइतेया बेलौरी अस्पतालय् उपचारया झ्वलय् सीगु धकाः एसएसपी सिंहं धयादीगु दु। सीम्ह भारतया पिलिभित थाना हजारा बुडान 4 य् च्वनीम्ह 26 दँया गोविन्द सिंह जूगु धकाः प्रहरीं जानकारी ब्यूगु दु। भारतीय नागरिकं कय्कूगु गोलिं लानाः छम्ह प्रहरी नं घाइते जूगु दु। कञ्चनपुरया बेलौरी नगरपालिकाया वडा नम्बर 7 स्थित नेपाल भारत सीमा लिक्कसं गोली हानाहान जूगु एसएसपी सिंहं धयादीगु दु। घटनास्थलय् जिल्ला प्रहरी कार्यालय कञ्चनपुरपाखें प्रहरी नायब उपरीक्षक अमरबहादुर थापाया कमान्डय् थप टोली परिचालन यानागु धकाः एसएसपी सिंहं धाःगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। म्यानमारया सैनिक शासन विरुद्ध प्रदर्शनय् क्वहां वःपिन्त सुरक्षाकर्मीपिन्सं गोली चले याःबलय् छन्हु हे 38म्ह स्यानाब्यूगु दु। सेनातय्सं सट्टा ल्हातय् काये धुंकाः आः तक 50 म्ह प्रदर्शनकारी स्याये धुंकूगु दु। बुधबारया प्रदर्शन जक 38 म्ह गोली कयाः सीगु बीबीसीं जानकारी ब्यूगु दु। म्यानमारया सेनां थ्व हे फेब्रुअरी 1 तारिखय् शासन सट्टा ल्हातय् कासें दच्छिया निंतिं संकटकाल घोषणा याःगु खः। बहराइनया राजकुमार सहितया टोली सगरमाथा आरोहणया निंतिं नेपाः वइगु जूगु दु। वंगु असोज महिनाय् लोबुचे पिक व मनास्लु हिमालय आरोहण याइगुया टोली वइगु वसन्त ऋतुइ सगरमाथा आरोहणया निंतिं नेपाः वइगु बहराइनय् च्वंगु नेपाली दूतावासं जानकारी ब्यूगु दु। 13म्ह बहराइनी व स्वम्ह बेलायती यानाः 16म्हसिया आरोहण टोली वइगु चैत 2 गते नेपाः वइगु दूतावासं जानकारी ब्यूगु दु। न्हय्‌गुन्हुया दिं नेपालय् च्वनीगु टोलीया सगरमाथा आरोहण लगायतया बन्दोबस्त सेभेन समिट ट्रेक्सं याइगु जूगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।